माँ। हाँ। देख ले जीजी के काम, कल वो कमोई आला आया था, अर थारी भी ले ली, अपनी भी ले ली। मेरी कमोई क्यां तै ना ली उनने? तेरी क्यां तै ना ली बेबे? गुंजन ए। मैं न्यारी ल्याती हांडूंगी। हाँ माँ। तू आडे खूंटे क्यां तै रोप्या करे? एक कमोई इसकी भी ले लेंदी। टूटन थे तेरे, अक रपिये कोन्या थे? ए माँ, इसकी खातर लेके के करूँ ए? इसका बालक ना चीड़क, अर बरती रह के भी के करेगी? बेबे, भगवान ने सुनी तो कोन्या, बरती तो रह ले। अर ना, मैं के सारी जिंदगी बेऔलादे रहूंगी? आज नहीं तो कल हो जाएंगे मेरे भी। अर मेरा मन है, मैं तो रहूंगी बरती। अर हर बारे रहूं, इस बार कोई न्यारी बात है? तन्ने बेबे चट्ठे खाणे हैं, अर ज्यां ते ड्रामे करके दिखा रही कि मैं बरती रहूं हूँ। देख, कितनी जबान काटे सै। जबान कित काटूं माँ? नू बेरा का काम ना बात ना, इन तो रोला चाहिए। या नू सोचे टारगेट क्यूकर करूं मैं इसने? तो जीजी, मैं बरती रहूंगी, उसमें थारे के दिक्कत है? भूखी मैं मरूंगी। ए, मेरे कोई दिक्कत कोन्या, बरती वो आदमी रहा करे जो भीतरले का साफ हो। डट जा तई बे, डाट ले जबान ने। मैं ले दूंगी ये कमोई तने, जाके कुम्हारा कते। तू तो बावली होली माँ, इसका ना हो चुई भी। ए तन्ने जाम लिया ने, ना ताने मारे। मैं तो कर रख्या ऊपर ना हाथ। जा। इसका क्या करेगी? चल, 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 काम कर। सूखा खूंड। करूं मैं अपना काम। काम कर ले तेरा। बुलावे क्यों थी फिर? ना ताने मारया कर सारी बारे। भगवान की देन सै या, तेरी आंदे सुन ली मालिक ने, ज्यां तै बात आवे है। कद सुनेगा माँ भगवान? एक औलाद मेरे भी हो जा तो मन्ने नू ताने तो ना सुनने पड़ेंगे सबके। कोई बात ना, चिंता ना करो तू, सुनेगा भगवान। चल, ले मैं ल्या के देऊँ हूँ तने। इब चुप हो जा, रोए जाएगी। रोऊंगी अपने कर्मा ने, और क्या कर सकूं इस तै फालतू? तन्ने तो मेरे आंसू दिखते कोनी। अरे दिखे जब भी कहण लाग रहा हूँ, के फायदा रो के? कुछ ना दिखता तन्ने, मैं दिन रात ताने सुने जाऊं सबके। लुगाई ने क्यों सुनने पड़ा करे? तन्ने तो कोई कुछ कोनी कहता। अक सारी कमी मेरे में है। भाभी तेरे तै बड्डी है, जब दो बात उसकी सुन ली तन्ने, तो के कानां में कीड़े पड़ गए? हाँ, सब मेरे तै कह सको, अपनी भाभी तै कुछ ना कहियो थम। पड़ गए मेरे तो कानां में कीड़े। बात तो घणी अच्छी अच्छी कहवे ना वा। तेरा कहने का मतलब क्या है? इब जाके भाभी ने कहूँ ये बात? मेरा कहने का मतलब कुछ कोनी, मन्ने ना बेरा। वो ताई, वो बाबा बतावे थी ना, उड़े ले चालो मन्ने। अर नू कहे, वो बाबा धोरे जाए पाछे कति 100% बालक होवे हैं। थम इतनी भी कोशिश ना कर सकते के मेरे खातर? हर प्रॉब्लम का सॉल्यूशन है। अक्षय। हाँ भाई। के बात होगी? क्यां तै रोवे बढ़िया? वो तो इसकी माँ बीमार सै, जान की कह थी। के जा आओ। माँ क्यों बीमार है? क्यों झूठ बोलण लाग रहे हो जेठ जी? माँ बीमार कोनी, बीमार तो मैं कर रखी हूँ जीजी के बोलां ने। यो बातां लकोई जा है, उसका तो मन्ने बेरा ही है, सही बेहूदी वा। पर मेरे तो ना सुने जाते दिन रात ताने, और मैं इन तै यही बात कहण लाग रही हूँ। वो बाबा का सबने जिक्र कर लिया गांव में, तो एक बार मन्ने नहीं लेके जा सकते? सुन ले भाई इसकी बात। तो भाई जा आ, के जोर पड़ा है तेरे भी यार। तू भी ये बात मानने लग गया भाई। अरे भाई, मानना कोनी हुंदा। नो है भाई, किसे का मन नै शांति मिले ना, वा ए बात सब तै बड़ी हो है। ठीक सै ना, ले जाइए इसने। ले जाऊंगा। और बाकी भाभी ने किमे ना कहिए, या भी कम कोन्या। ठीक सै भाई। उनने के कह दी? तेरा दिमाग चल रहा है, वो जाके उसने कहेगा। माँ बाप अपनी औलाद खातर बेरा ना कित कित हांडे हैं, और थम एक काम नहीं कर सकते। चलो, भाई भी काम की कोन्या। के कराड़ा है? बेहूदी रांड, के बोली तू बुढ़िया ने? के? ना, तने शर्म कोनी आंदी के? नू सबके सामने थप्पड़ ना मारे, आई समझ में? घेर में खड़े है, घर में कोनी तू। फिर हो जाएंगे बालक। हो गए, नहीं होते ना। तू भी कौन माना है? हैं? कौन सी बात हूँ? तू बावला लगे, हाथ छोड़ मेरा। तने बता दी है, बिठा दूंगा। क्या करेगा? छोड़ दे बजरंग। कौन चुप हुआ है? ना होती चुप, हकीकत बोली है। अब आप चुप भी आ। बनाऊं के कहता है? रुक जा भाभी, तू है के करण लाग रही? नू तो देख ले, थम कित खड़े हो। मैं तो रुक रही हूँ, इस सांड ने डांट, खुल्ला छुट्टा हांडण लाग रहा यो। गंदी। तू गंदा, तू घटिया, दूसरे की सिखाई हम अपनी लुगाई के ऊपर उठावे। तू चली जा। क्यों चली जाऊं मैं? भाभी, ना जलूस कढवावे, मान जा, मैं हाथ जोड़ लूंगा। जलूस तो इसने काढ दिया। इसने भी समझा दूंगा मैं किमे बात ना। घटिया गंदे खानदान का। जबान का लगाम ना तो तेरा भाई अर ना भाभी का। भाई, म्हारा तो घणी ए थी, के करां इब? तो नू थोड़ी न करेगा यार, घेर में खड़्या तू, घर ना समझा ले। नू है, अगर आदमी पे कीचड़ लाग जाओ, चाहे आदमी कीचड़ में पड़ जाओ, गंदा तो हो ही जा है। इब या आगी, हो गए गंदे हम भाई। तो भाई कीचड़ तै बच के लिकड़ ले, जरूरी थोड़ी ना सै। इसका मैं पड़ लिया रे, क्यूकर बचां यार, तै भी पागल बात करा, तेरा भी सरक लिया। मंकू। के चाची, के कहती? वा नरेश की बहू है ना, उस तै मन्नै सूट सीमणा दे राख्या है, अर आज का नाम लिया था, तू लिया होगा? जा लिया, रुपये मैं आप दे दूंगी। उरे ना रे, इके तो शर्म है कोनी, हर रांड के। ओड़ बालक ने तू भेजण लाग रही, तेरे पैर कोनी दे रखे भगवान ने, खुद जाके लिया सूट ने। तो जीजी, मन्ने तो नू सोची मैं और काम निपटा लूंगी इतने, लिया होगा यो, और बालक है। कित ना तू लामणी करती, बालक क्या न है? आए क्यां तै लड़ो हो, के हो गया? बाबू, इन्हें सोचना चाहिए, यो और जलफ की बूंद बाहर भेजण लाग रही है। फिर के हो गया, रोज दिन काम कराए हो? बाबू, आप भी के कहण लाग रहे हो? रोड पार करके है उसका घर, अर क्यूकर जाओगा, अर कितने साधन चाल रहे हैं? ए बेटी, किसी बात करण लाग रही है? रोड पार करके तो रोज स्कूल में भी जा है, और सब दिन रोड पे साइकिल चलाओ है, और मेरे सिर पर चलाओ है यो। बाबू, आपने घणी बेरा हो ना, तो खुद जाके सूट लियाओ। मैं कोनी भेजूं अपने छोरे ने, 9 महीने पेट में राख रख्या है, या तो नू सोचे है कि मैं इसके जिसी हो जाऊं। जीजी, ना भेजणा तो मत भेजो, पर कम तै कम ये उलाहणे तो मत द्यो। हाँ तो टोकै क्यों थी तू? ए बेटी, इतनी बड़ी बात कोन्या, बालक काम करया करें। बात तो बहुत बड़ी सै। अगर छोरे के हो गया ना, तो मैं किसके सहारे लागूंगी? अर इसका तो मैं साया भी बर्दाश्त नहीं कर सकती। तो बेबे, इसी भूंडी तो ना बोले, आप ले आऊंगी सूट तो मैं जाके। अर जै तन्ने इतनी दिक्कत है, तो आगे मैं इसने किसे काम की ना कहूँ। कहिए भी ना, ध्यान राखिए आगे तै। चल भीतर ने, पूछी तो ना मेरे तै। आए बेटी, क्यों कहा करे इसने? तन्ने बेरा कोनी किसी की सै या। तो बाबू, यो तो बालक है, मन्ने तो इसमें कदे भेदभाव ना करया। कोई ना, मैं ल्या दूंगा। रहण दो बाबू, मैं आपे ले आऊंगी जाके। के बात हो रही है? जब देखो रोए जा है। बात भी मेरे हो रही है, सारी हाण मेरी ए कमी लिकड़नी है। थारे तै चाहे कुछ कहो या ना कहो, बराबर है बात। इसा के दुख आ गया तन्ने? मेरे तै ना बर्दाश्त होती और बहुत सहन कर ली मैंने जीजी की। आज भी बेरा कितने बड़े बड़े उलाहने देवे। इसी बात कह देगी जणु मेरे लागती ए कोनी, उसकी तो जरा सी लागे कहण में। आज उस मंकू तै नू कही थी, एक सूट लिया मेरा ठाके, उसे बात पे इसे इसे उलाहने दे दिए अक मेरे छोरे ने मारना चाहवे, मेरा बेटा अच्छा ना लागता। इब बता कितनी एक बर्दाश्त करूं मैं तेरी भाभी की? रोज या रामायण रहे, जब देखो या शिकायत करती रहे। तो तन्ने बेरा है, इस बात तै कलेश होगा तो खुद चली जाती। बेरा था मन्ने, थारा यो ए जवाब होगा। जब तो मैं थारे तै कुछ बात बता के राजी कोनी। थमने अपनी लुगाई का ही दुख ना दिखता। यार लगा ले, तेरी बात सुन के मैं उनने कह दूंगा, फिर वो मन्ने के कहेंगे? लुगाई का गुलाम हो रहे हो। तो? तो के? क्या है तो कहण दो, मन्ने इस बात का डर कोनी। एकली भाभी कोनी सै घर में, भाई भी सै, माँ बाप भी है, वे क्या सोचेंगे मेरे बारे में? तो मैं किसके भरोसे आ रही हूँ इस घर में? थारे भाई भाभी के, थारे माँ बाप के? थारे तो भरोसे आ रही होंगी। जब थम ए मेरा दुख ना समझोगे तो मैं पड़ोसियां के आगे रोऊं के जाके? अरे ठीक है, रोज रोज कलेश ना करया कर, समाधान बता के है। मन्ने ना बेरा, थम माँ बाबू ने कह दो हमने न्यारे कर देंगे। जब जीजी ने मेरी शकल ही ना दिखेगी तो अपने आप चुप रह लेगी, मन्ने भी इसके उलाहने ना सुनने पड़ेंगे। शर्म ना आई तन्ने? न्यारे हो जाओ, दो भाई हाँ, उससे तो न्यारा हो जाऊं मैं। तो या बात थारी भाभी ने ना दिखती? अक सारी बात मैं ही समझूंगी। ये भाभी की सजा हमने क्यों मिले है? मेरे जिया मरा मेरा भाई। मन्ने ना बेरा, मैं बस न्यारे होण की कहूँ, नू ना कहती अक थम एक दूसरे तै बोलियो भी मत। दिमाग में तै काढ दे बात। क्यों काढ दूं दिमाग में तै? तो एक काम करो, मेरे घेटी में गूठा दे दो। रोज रोज ये बात सुणन तै तो अच्छा मैं मरे जाऊंगी तो ठीक है। कोई ना, माँ ने कह दूंगा मैं, समझा देगी। भूल जाना तू मुझे, जिंदगी संवारना। अक्षय, याद ना यो के है रे? क्यों ना भाई? फिर रो क्यां तै? ना, परेशान हो गया भाई थोड़ा। तू परेशानी बता मन्नै, म्हारा किमे फर्ज कोनी के? फर्ज तो भाई इतना ही है, न्यारे हो जावां आपां। क्यों? भाभी घणा परेशान करे सै। किमे बात भी होगी? ताने देवै बालकां आले। मंगू, अड़ै आ भाई। बता भाई, किस तरह बर्दाश्त होगा? तू न्यू बता, भाभी ताने देवै है, यो मंगू किसका भाई? यो अपना ही होगा। हम तो मानां भाई, भाभी तो ना मानती। तो मैं मानण लाग रहा भाई, उसनै छोड़ सुसरी नै, गंदी है वा तो। चाहे एक बार कुहा ले, चाहे हजार बार कुहा ले। भाई, तेरे करके तो घणी सहन कर ली, बर्दाश्त तै बाहर होगी सारी चीज। रोज रोए जा वा, के कसूर उसका? भाई, न्यारे होण की बात ना कहो बस। उसका इलाज कर दूंगा सुसरी का, भतेरी बर्दाश्त कर ली मन्नै। भाई, के फायदा है? भाभी के लड़ोगे, फिर घर में कलेश होणा, कलेश खत्म हो जाए। इसे बात की मारी तो यो मन में ख्याल आया है कि न्यारे हो जावां भाई। आज तो या बात कह दी है, जै आज पाछै कह दी ना, तो घेटी भींच के आड़ै मार दूंगा। होऊंगा न्यारा, किते कोनी जाणा, ठीक सै ना? चल आगे नै हो, न्यू न्यू ना हो ले। तू याद बहुत आएगा। हट जा। क्या रहा है? क्या है? परे हो जा बाबू, बस। लत्ता के घर का नाश करके मानने का? हाँ, घर का नाश करूंगा। हट जाएगा तू। के रोला है? जी तै मारूंगा इसनै आज मैं। क्यों मारेगा? कितना इसका बर्बाद कर रहा है बेफालतू में। मर जाएगी, जेल काटेगा फिर। हाँ, काट लूंगा जेल, ठीक सै। खोस डंडा इसका। हाँ, मार लियो। डटा कोनी। भीतर ना हो तू। तू मेरा जुलूस काढण ला रहा है। थोड़ा भीतर ना मर ले। या भीतर नहीं आनी चाहिए बाबू, बता दी है। क्यों? नहीं आओगे तो चल भीतर चल, एक बार समझावांगे। या मेरे भाई नै काढी के? तो बैठ के बात कर सकां ना। और मैं मार दूंगी, तेरे करड़े लाग जाएंगे। किम बात, चल भीतर तू। छोरा। बाबू रुक जा एक बार। तू भीतर ना हो, एक बार भीतर ना हो। आराम तै बात कर ले, तन्नै करनी है। मन्नै बता दी, जै आज के बाद में जो तू बोली है ना, जबान भी काट ली, इस जबान नै ही काट दूंगा मैं। अरे कोनी बोल लगी। कोनी बोल लगी, मर ले भीतर ना, बेवारस। वो बहू नै ले। तू छाती ऊपर मेरी। फोन भी फोड़ दिया। अरे। कर दिया के? कर दिया नुकसान है। ये हो ले उरा ना भीतर। के हो लियो उरे नै? पीटण खातर थोड़ी ना ब्याह रखी मेरे बाप नै मैं। सारा शरीर तोड़ दिया, कसाई कोनी हो। यो जानवर है घटिया गंदा इंसान है। इका गच गच के कीड़े पड़ेंगे। यो तो मैं छुटवा के भाज ली, ना तो मन्नै जान तै मार दे। इतनी हिम्मत कोनी इसकी, जान तै मार देगा यो। भीतर ना तू एक बार। नू कोनी भीतर ना जाऊं, केस करूंगी इसके ऊपर मैं। थाने में पाछा ला लेकर आ दिया, नहीं फेर बेरा पाटेगा। बेटी, तन्नै जो भी किमे करणा हो पाछै कर लिए, आड़ै गली में जुलूस ना काढै, हो ले भीतर नै, हाथ जुड़वा ले, अर कंधे हो तो ले तेरे पाँव पकड़ ल्यूं। आजा, आइए बेटी, आजा, आजा, कोनी मारण दूं, आजा। वा इज्जत भी मैं तुरवाण लाग रही हूँ। गली के बीच में उसने मेरी इज्जत तार ली। ये भी इस चुन्नी नै जब सर पै ओढ़ूंगी, जब न्याय होगा। देखे, क्या बेहूदे काम करण लाग रही है। पिटण के काम तो तू खुद है ना करे सै। तेरा भी मेरे बिना जी ना लागता है ना? बालक ब्याहे पाछे जब भी टाइम मिल रहा है, धोरै आके बैठ जा सै, बतड़ मारण खातर। अकेली के करूं तो, सारा काम भी हो जा है, फिर भी टाइम पास ना होवे। इब्बे संदीप रह रहा सै ब्याणा। फिर? फिर के? ब्याह दो उसनै भी, बहू आ जाएगी घर में। अरे टाइम पास ना हो ना, तो गाल में भतेरी लुगाई सै, उन धोरै बैठ्या कर, सत्संग कर लिया कर, पर ना। मन्नै अच्छा कोनी लागे, लुगाई ना चुगली करे बैठ के ना, वही दिमाग खराब होणा फिर। फिर तन्नै अच्छा के लागे सै? मैं ये कह दे, बोल ना। आपके साथ बात कर ली हूँ दो चार, मन भी लाग जा है। अच्छा कोनी लागे आपनै? बाबू। हाँ बेटा। गुंजन का फोन आया है। के कह दी, ठीक ठाक सै? कहा करे थी, रो थी बेचारी। क्यां तै रो थी? रो क्यां तै थी रे? के बात होगी? अधमरी कर रखी है। किसने? कितना? बंदड़ा ने। वीडियो कॉल करके ने निशान दिखा दी बांह पे और पायां पे। इतनी कसूती काटी है, जितनी तो डांगर ने भी कोनी काट्या करे। ये बटेऊ ने भी कति छाती का पा लगा रखे हैं। तो लीली बना रखे तोड़ तोड़ की देही। पहला भी इसी दो चार बार हरकत कर ली, पर ना, तू तो डांट ले आड़े, जाइए मन्ना। छोरी के जान तै बाप बढ़िया ना लाग्या करे, उनके घर का रोला सही देख लिया। बाबू, भतेरी लिम्मी खींच ली, सर ते ऊपर पानी जा लिया। चल, तोड़े करके आवांगे। हाँ श्याणा, चले जाओ। इब तो हद पार कर दी उसने। अर नू कर, मेरी मान ने, पुलिस आली गाड़ी गेल ले चल, उन्हें दिन में तारे हम दिखावांगे। अरे हो री सै पीसीआर, तेरा बाबू पीसीआर तै कम सै के? इब जाके बक्कल तार आऊंगा सारयां का। पाणी पापा नहीं कहूँ तो गारंटी। घर ने संभाल। कसूते काम हो गए, छोरी का जीणा हराम कर दिया इस बटेऊ ने तो। ना या पशु सै जो इतनी भूंडी ढाल काट रखी तमने, हाथ में फ्रैक्चर आ रहा है मेरी छोरी के। सारे हाथ में पैसे लील बना रखे सैं, किते दिखा भी ना सकती है। तेरी छोरी के लखण तो देख लियो जी, उघाड़ा सर खड़ी है, सुसरा इसका बैठा, देवर इसका बैठा। तम सो इज्जत करण जोगे? ना, तार दो म्हारी तो। या पटाए पट पीटण लाग री, अर तम बीच में बोले भी कोन्या। बाबू, गाल में गेर के चाम तारे है, अर या चुन्नी इसने अपने हाथां तारी है। या भी सर पै जब ओढ़ूंगी, जब मेरे पैरां में पड़ के ने माफी मांगेगा। बस, देख ले तेरी छोरी के बोल। सही है कहण लाग री सै। ना समझांदा तू, तेरा छोरा की बहू तेरे गेल न्यू करेगी तो मान लेगा के इस बात ने? ना गैर चाल री है के मेरी छोरी? हाँ, काम ना करती घर का। एक आधी जबान। चुप हो जा ना तू। रोला खत्म को करण देना है। मौसा, थारा लुगाइयां की चाल है, इसलिए इनकी चाल लगी ना, ढूंढ बस है कोनी का। रोजाना न्यू लड़ाई माच्या करेगी। ठीक है बेटा, जिद्दे हमारा घर का नाश हो रहा है। सुणवा दी होगी, इब तो राजी हो गया होगा। मैं के आड़ै थी जब इनका खूंड बाज्या? तू चुप हो जा। मैं तो चुप ए सूं। या तो नू सोच, अक पुलिस में ना गया, ना सारे कुणबे ने भीतर फिट करवा दियो मैं। नू कर बाबू, इब ले चल इसने गुंजन ने, डॉक्टरी करवा और पुलिस रिपोर्ट दे। हाँ, ले जा। जिस तरह इसके हाड़ तोड़े हैं ना, नू इनके टूटेंगे। ठीक। इब भी देख ले, शर्म नहीं इसकी आंख्यां में। माफी मांग ले। छोटा बाप का बेटा हो जाएगा, माफी मांग लेगा तो। देखो कर कड़वा कड़वा देखण लग रहा है। कोनी मांगा बाबू यो माफी, इसकी आकड़ तो पुलिस आले तोड़ेंगे, आपां कोनी तोड़ सकते। फिर क्यों टेम खराब करो हो, बुला लो। ठीक सै, बुला ल्याऊंगा। और जब लठ लागेंगे ना, जब बेरा पाट जाएगी तने। मौसा। समझा नहीं सकता के उसने? मौसा, होगी मेरे भाई पै गलती, दोबारा शिकायत का मौका ना मिले, कर दो माफ उसने। उसकी तरफ तै मैं माफी मांगूंगा हाथ जोड़ के। हो री है थारी माफी मुफी, अपनी छोरी ने अपने घर ने लेके जाऊंगा, आड़े तो एक मिनट भी ना छोड़ूं मैं। सुनो जी, कम से कम मंकू ने देख लो, उसने माँ बाप दोनों का प्यार चाहिए है। इसने ले जाओगे, फिर वो बाप के प्यार खातर तरसेगा। एक मौका दे दो, मैं भी हाथ जोड़ूं आपका आगे। कोन्या बाबू, ये हाथ जोड़े है ना, इनका मौका दे दे, जाएगी शिकायत, अर पीसीआर खड़ी पाओगी। कोनी आओ शिकायत बेटा। बेटा, कोई सी शिकायत कोनी आओ, तेरी भाण ने भी समझा दे, म्हारा छोरा ने हम समझा दे। मेरी बात तो समझा रखी है। समझ कोनी आवे, बीच में बोल लगी, जब मैं बात करने लग रहा, नई बात काढ के ले आओगी। ठीक है बाबू, कोन्या हो। क्या भुंडी कही है बे? चुप हो जी आड़े। हो री चुप मैं तो। बताए के करना सै? जब फालतू तीन पांच करे ना, तो इनकी बता दिए मने। ठीक सै बाबू। कोई किमे कोन कोई। दोबारा ठाओगा ना, तो मैं छोरे ने लेकर आ जाऊंगी। चल रे, और ध्यान राखियो, आखिरी मौका सै। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। जमा रद्दी होंदा हो पढ़ाई में। कर दिया हो ये काम? के करते हो भाई? मन्ने सुनी है तन्ने डिम्पल आला मकान किराए ने लिया है। किराया तो के होता भाई, यार दोस्त है, किमे लेगा तो दे देंगे। घणे माड़े दिन आ गए भाई अपने तो। और बड़ा मकान पड़ा है, तू किराए ने रहोगा। भाई, तू छोटा है, फिर भी तेरा हाथ जोड़ू हूँ, ना जावे। ना भाई, हाथ ना जोड़े। देख्या कोनी कितनी बेइज्जती हुई है। अरे वो ही कड़ै है, होवेगी जब चौकी थाने होवेंगे। जाण दे ना भाई इसने, क्यां तै रोक रखे है छोरा? कोना होण दूं माँ। भाई, चल तू भीतर हो। ना भाई। क्यां तै समझ कोनी आंदी तेरे? तेरा उजाड़ेगा इसके चक्कर में। उजड़न दे बाबू, कोन जाए यो, आड़े रहोगा बस। यो जागा। क्यों जागा? जागा यो। बाबू, हाथ क्यों उठाओ? बता दी है, बीच में नहीं पड़ेगा। ठीक सै। बेइज्जती मेरी हो है, तेरी कोनी होंदी। ठीक सै भाई, उड़ै रह जागा यो। जा बेटा, अर दाऊ रहिए दोनों जणे ढंग तै थोड़े। नू समझ में कोनी आंदी, राड़ खत्म होणा री इस घर की। दूनी बताओगा यो पट्ठे आला। बस रहण दो, मत ना कलेश करो। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। ठीक है माँ। ठीक सै बेटा। भाई। मैं इसका दो चार और धरूंगा इबे। यो धरण के काम में कर रहा है? के था रे यो? चल्या जा। आप चल्या जागा यो, डट जा तू। समझ में कोनी आंदी इसके। भीतर ना मर ले ना तू, तेरा किमे ठा रहा है यो? हरामजादे। ओ ले अगन है। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा, दिल तोड़ के। होया के ना आराम? हो गया चैन। कितनी देर तो दाबण ला रही थी अभी। फिर दवाई भी आराम ना करती। डिम्पल है। अक्षय, आजा भाई, बैठ जा। के बैठ जा भाई? तू इतनी टेंशन क्यों ले रहा है? भाई, टेंशन सच्ची है। तन्ने बेरा है, कदे नहीं सोची थी भाई तै अलग होऊंगा। आज उड़ै तै लिकड़्या ना, मेरे पैर कांपे थे। तू नू बता, मैं के तेरा भाई कोनी? मानू हूँ एक कोख तै जन्म कोनी ले राख्या, लेकिन तू भी तो समझ, राड़ तै बाड़ भली हो है। जब भी आ गया भाई, अरे स्यामी मेरे भाई की बेइज्जती करे थे रोज, वा चीज बर्दाश्त कोनी हुई। अरे तू किसे बात की भड़क ना ले, यो भी तेरा ए घर सै, आराम तै रह आड़ै। हाँ माँ। के टांडा टेरा धरी बैठ्या तू? यो बैग तो तेरा है, अर यो झोला मेरे बाबू का, बिचला बैग गुंजन का है। के बात भाई, कड़ै जाओगे ये बैग लेकर? तीर्थ यात्रा पे जावांगे। के करण लाग रहे हो? ये कागज देखिए बाबू। ये तो घर के हैं अपने। ये घर के भी हैं, जमीन के भी हैं। खेत के। ये सारे मन्ने मेरे नाम करा लिए। यो के करे भाई तने? हम कड़ै जावांगे? थम कित्ते जाओ इब? हाँ तो फिर मैं तो आपकी अर्धांगिनी हूँ, आपकी गैला रहूंगी। मेरा बैग क्यों धर दिया? मैं बेचूंगा इसने। बावले हो रहे हो क्या आप? क्यों बेचोगे? खरीदना तो मुश्किल हो रहा है, बेचण और लागे। मन्ने न्यू लागे बेटा, तू पागल पूगल हो गया बजरंग। पागल हो रहा हूँ माँ, किसे के प्यार में। एक लड़की है नैना, उससे मैं प्यार करूँ हूँ और दिल्ली की है वा। अरे बाबू, बस थम सुणो ही, मैं सब किमे बेच के दिल्ली जाऊंगा। तो नू है, सामान खामखा थारा गेली चल्या जा किसे का, ठाओ इसने ले जाओ। कित ले जाओ? यो छोरा पैदा करके गेर दिया। चुप। ठाओ। अरे दारू पी रहा तू? हाँ, पी रहा हूँ। कद तै पीण लग गया? घणे साल हो गए मन्ने तो, थमने आज बेरा पाट्या है। बात सुणो, टेम खराब ना करो, तावले ठाओ। नू कुकर चले जाओ आड़े तै, मेरा घर सै यो। बाबू, मैं पहले ते कागज दिखाए हैं, अब पाछे बताई है। तन्ने शर्म आवे है? आशिकी मारे तू इस उम्र में, तेरा बालक हो रहा। चुप हो जा, चल। देखो, माँ बाप के ऊपर हाथ ठाणा बच्चा खातर बहुत गलत हो बाबू। तू म्हारे पे भी हाथ ठावै? तो हम कड़ै जावांगे बेटा? मन्ने कोनी बेरा कित जाओगे। अगनो। दूसरे की टांड के ऊपर तू अपना घर उजाड़न लाग रहा, शर्म आवे तने? चल बेटा। ले जाओ इसको। आगन, आगन है। मत ना रोवे माँ, तू समझे सै सारी, कितनी हो रही आज तेरे बेटे की लाचारी। मैं जब तक जीऊंगा, तेरी सेवा करूंगा। मैं जब तक जीऊंगा, तेरी सेवा करूंगा। एक ऐसी भी वो घड़ी थी। अक्षय। क्या जमाना था। अक्षय। खूबसूरत जहां से अपना आशियाना। के बात होगी माँ? तू किस तरह करै है? किमे बात कोनी भाई, बजरंग ने धक्के मार के काढ दिए घर तै चारों के चारों। मजाक क्यों करो मेरे गेल? मजाक ना करदे बेटा। भाई इसा काम कर सकै है? बेरा कोनी उसका के हो गया। नू बोला लिकड़ जाओ मेरे घर तै, मन्ने किसे की जरूरत कोनी। देवर, वो तो मौका देखै था, तम कद लिकड़ो। वो तो दारू पी पी के नै मेरे मारै पीटै है, घर क्यां नै उल्टा बोलै है, घरां नहीं बड़ता। बेरा नहीं उसको के हो गया। सही कहा बेटा तेरी भाभी, वो बालक कदे माँ बाप के स्यामी ना बोल्या करदा। मेरे ते भी उल्टा बोलै है, तेरे बाप ते भी एक बोल नहीं पड़न देंदा। उसका दिमाग में न्यू नहीं बेरा बेटा के चाल रहा के नहीं। मन्ने तो नू लागे पागल हो गया वो। हाथ पकड़ पकड़ धक्के मारे म्हारे। पागल क्यों हो गया? लिकड़ जाओ आड़े तै। स्वार्थी हो रहा है। उन्हें दिखा कोनी, सबकै धक्के मार दिए। अर बाबू। हम कित जावां फिर? रखण तो मैं रख लूंगा, पर अपना घर रहा। चाल, ओड़े चालांगे। तेरी मान जाएगा वो? मैं इस कलेश ने खत्म करण खातर आया था आड़े। नू कोनी थारे धक्के लग जाएंगे, फिर तो वो ही रहेगा। पर तेरी कदर कर ली बड्डे की। वो तो न्यू ए कहै बेटा, मेरे घर में पां ना टेक जाइए कोई सा भी। अच्छा माँ, उसे चाल लगी। चल बाबू। और भाई डिम्पल, एक बार मैं जाके आऊँ। ठीक सै भाई, जा आ। और जै कोई दिक्कत हो ना, तो ताऊ और ताई नै आड़े ले आइए, यो भी घर तेरा ही है। हो मात पिता ने जन्म दिया। बजरंग। शर्म ना आई भाई तन्ने? ना, कोनी आई। तो यो जो नाटक कर रहा था तू, वो न्यू ए था के? न्यू ए को था भाई। अरे तू तो नू दिखावै था सब कि मेरा भाई है, माँ बाप सै, इब कित गए? इसने के शर्म आवै थी बेटा? उड़ै तो हमने जाण के ना बताई, वो डिम्पल था, किसे छोरी के चक्कर में पड़ रहा है यो। अर न्यू कहे ढूंढ बेच के उसके धोरै जाऊंगा दिल्ली। वा रांड के ले रही है इसका खातर। माँ, मेरे परिवार में रहना पसंद कोनी। और आजकल मेरे मेरे के किसे कोनी। माँ आड़ै रह के राजी कोनी। मतलब माँ जो बात कहो सच है? राणा, किसी बात करो? सच है भाई। आप नू बताओ, परिवार के बिना के है? और आप अपनी छोरी के बिना रह लोगे? बिल्कुल, जो भाई बिना रह सकै है, माँ बाप बिना रह सकै है, छोरा उस खातर के है? मन्ने तो इसकै लात मार दी थी, ये समझा ही कोनी। आज समझ गया भाई, तेरे चेहरे के पीछे एक चेहरा और है। बिल्कुल है भाई। न्यूए घुन हराम दिखै सै यो, तले तले चालै सै। अरे माँ, कोई बात कोनी, यो नीच लिकड़या है, हम नहीं। तम मेरे धोरै रह लियो, यो रह लेगा उस रांड धोरै। इसने भी ले जाइए। कड़ै ले जावां इसने, ब्याही आ री है, तेरा कित्ते ना जा या। तेरी जिम्मेदारी है या। ले जा अपनी नै इसने भी, उसे धोरै रख लिए दोनुआं नै। के उम्मीद रख रहे हो तुम इसते? एक नंबर का गंदा है यो। म्हारे दो टूक भारी हो रहे थमने। बस माँ, मैं अपने छोरे ने लेके अपने बाबू धोरै चली जाऊंगी। ये भी नीच घटिया इंसान के धोरै मैं रहना भी नहीं चाहती। के संस्कार मिलेंगे मेरे छोरे ने? तो जा ना, दे संस्कार। इस दुनिया में संस्कार है तेरे में है, और तो सारे पागल हैं। बड्यां ने कुकर बोल्या करें, छोट्यां गेल किस तरह रहा करें, हैं? भाई, तू बोलण जोगा कोन्या, तू पैसा मर गया और उस पर मर गया। हाँ, सच्चाई है या तो। एक सामान और है, और दे दूँ, फिर लिकड़ जाइए आड़े तै। लिया, तगाजा कर। भाभी, क्या की बाट में? बस देवर, मैं अपने छोरे ने लेकर ना चली जाऊंगी आड़े तै। तम माँ बाप की सेवा कर लियो, इसका पराया खून मुंह लाग गया। इब के चाहवै है? सब किमे आपका नाम तो करा लिया तने। मैं जाऊंगा। मैं मेरे परिवार ने इकट्ठा कोनी रख सका। राणा, गलती आपकी कोनी। ये तो नकली कागज है भाई। के चाल रहा है यो? मन्ने नकली कागज न्यूए बनवाए थे, ये दिखाऊंगा अर सीधे तेरे धोरै भाजेंगे, तन्ने उल्टा ले आवेंगे। अर न्यू ए करया, ये भी समझ में नहीं आवे तो भाई मैं इस घर में कोन रहूं बस। ना सुनो, आ गई मेरी समझ में, मन्ने माफ कर दो। दो भाइयां का प्यार मन्ने अलग अलग पाड़ दिया ना। अपने से। भाई भाइयां का प्यार तेरा पट्या कोनी। प्यार तन्ने बेरा किसका पाड़या है? श्वेता का पाड़या है, मंगू गेल। इब भी देख ले, तू आड़ै है अर ये दोनों कट्ठे खड़े हैं। अर जै यो इसने अच्छा नहीं लगा ने, तो इसके धोरै कोन जा। जा भी पशु ने भी मार के भजा दे हैं ना, जिंदगी भर धोरै कोनी आवे। अर यो तो इंसान है, यो भाज भाज के इसके मां क्यों बड़ै है? या इसकी चाची है, या इससे प्यार करे है, अपना माने है या इसने। तन्ने कदे या बात सोची ही कोनी? सोच ली। जब माफी मांगनी है ना, तो इसतै मांग ले। सविता, मन्ने माफ कर दे बेटे। मेरा आ गी समझ में, परिवार कट्ठा होकर रहना, उस जिसी और नहीं होती। हाँ, तो इसने अपना बालक मान्या करती, मन्ने क्यों तेरे से दूर कर दिया? ना, ना, जीजी। बेटी, किसी के चोट लाग रही हो ना, उस घाव ने कुरेदना नहीं चाहिए आदमी ने, उसका मरहम लगाना चाहिए। तन्ने हमेशा इसका बांझपण पे कितने ताने दिए हैं, अर या सहती रही बेचारी। अर या तो बेटी भगवान की देन है, किसे का पहले हो जा, किसे का पाछे। होया ही छीन ले भगवान। इतने ताने नहीं देने चाहिए। यो परिवार। राम राम दोस्तों, देखो भाई, हमने नाटक देख लिया, थारे समझ में आ गई होगी हम के दिखाणा चाहवां हां। कोई बांझ रह जा ने, तो उसकी ताने नहीं देवे, उसका हौसला बढ़ाओ भाई। और हाँ, भाई के बालक दूसरे के हो हैं? भाई के बालक भी तो अपने हो हैं, उन तै प्रेम करो। और भाई ने नू नहीं सोचनी चाहिए भाई, या दूसरे की औलाद है के। ये लुगाई है ना, खास करके हम इनने बतावां हां, इनमें भेदभाव पहली आओ है। तो भाणो, थाम इन्हें समझावां हां, थाम समझ जाओ, अपना परिवार ने मिलजुल के रखो। अरे एक बात और, भाई भाइयां का प्यार अलग कदे नहीं पाटना चाहिए। भाइयां की अगर शक्ति एक है ना, तो बाहर का माणस बोले कोन्या। जय हरियाणा, जय भारत।